चराचरात वास करणारी चैतन्य शक्ती, विश्वव्यापक जगद्गुरु सेवादास महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक, हमारे गुरुवर्य अखिल भारत बंजारा कवि प्रेमदास जी महाराज, अव्वल विद्या कलावंत ज्योतिराम जी महाराज, आज हमारे दादा सामंतेर जयंती रे, ये सातवी जयंती निमित्तेती आयवाळ हमार देश परदेशेर कविजन आणि हमार भजन मंडळी, हमारे दयाराम चव्हाण, हमारे सुभाष चव्हाण, हमारे अशोक जाधव, हमारे ढोलकी वादक भगत, ए शेर सहकार्यती आपण एक दे भजन बोला तो बेटी मंडळीन नम्र विनंती छ, वेळ ज्यादा छेनी। केशव भगत। बोलेवाळ ज्यादा छ। हो। केशव, केशव भगत। हो। हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरु ए, लवकर ये, लवकर ये, केशव भगत। महेश्वरा। गुरुर्साक्षात परब्रह्मा। काहून चालला जातो रे तू? तस्मै श्री गुरुवे नमः। पंढरीनाथ महाराज की जय। दादा सामंत की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। अखिल भारत बंजारा कवि प्रेमदास महाराज की जय। हमार भजन मंडळी की जय। ओम नमो भगवते सरस्वती, ओम नमो भगवती राम। ओम नमो भगवते सरस्वती। ओम नमो भगवते सरस्वती। ओम नमो भगवते सरस्वती। भाई, वा भाई। ई भजन मन लेवाळू कोनी। पण पेले पानेमा प्रथम पोथीर पूरे प्रथम पाने पर श्री गणेशाय नमः करन कछ। सगळ्याच्या आधी गणपतीरो गुणगान करछ। काई शास्त्रातला पुराणेमा चार वेदेमा पेलो मानछ। आणि वन कोईच कोनी बोले आज, कोईच कोनी बोले। ओम नमो भगवते। भाई, ओ भाई। ओम नमो भगवते। ए भाई रे। चार टांग चार वेदेरी। ऊपर मूर्ति पूरे मुनेरी। आता तो समुद्रेर शाई कमी पडगी। प्यारे भाईयो, समुद्रेर शाई कमी पडगी, पृथ्वीरो ताव कमी वेगो, भगवानेर नाव वर्णन करतू, तो आपणेती काई मळो छ? आपण काई मळ, एक तो मोती तो कोनीच, प्यारे सज्जनो। कारण मारे एक जुनो भजन छेनी, आंकीती लखणो, आंकीती देखणो, हातेती लखणो, कोईतरी सेवा मुंडेती बोखणो, मुंडेती। कारण प्यारे भाईयो, आपणे सातवी जयंती पर आपण से कविजनेर आत उपस्थित छ, अन आपण ई आतेरो प्रोग्राम अन परंपरा रेवाळो छ, परंपरा। जय जय सामत दादारो, सतियारी दसमा मातारो। जय जय सामत दादा, सतियारी दसमा मातारो। जय जय सामत याडी सती दसमा। तालुका जिल्ला वो नाशिकेरो। ओत झाड लगाए समदड़ीरो। जय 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 सामत। जय जय सामत दादारो, याडी सती दसमा मातारो, दसमा। जो जो सामत दादारो। जय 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 सामत। याडी सती दसमा। पेलो छत्र वत आंगळीरो। तालुका जिल्ला नाशिकेरो। ओत धार सौंदरीरो। जय जय सामत याडी। पेलो क्षेत्र सामत दादारो। सेवादास महाराजेरो आगेरो भक्त। प्यारे भाईयो, सेवादास महाराजेरो जन्म सके 1739। प्यारे भाईयो, सके 1739 रो जन्म सेवादास महाराजेरो 15 फेब्रुवारीरो। सामत दादारो सके 1246, सके 1246। प्यारे भाईयो, सेवादास महाराजेर आंगेरो साधु 400 वर्षी दे। जय जय सामत। जय जय सामत। जय दसमा। दुख हटायो दुखियारो। धंधे आनंद सुखियारो। वेगो स्वार पवन पावे। दसमा। जय जय सामत। प्यारे भाईयो, जय जय सामत दादारो, याडी सती, याडी सती दसमा मातारो, दसमा। प्यारे भाईयो, दुख हटायो दुखियारो। हरि सुख सुखे म सुखियारो। उपकार माता देवे, याडी सती दसमा। जो जो सांभो। खूप दलिद्र छ। महाराज जोशीराम महाराज वर पोथी लख मेलो, पोथी। बोलन तो 2-3 तास बोलायला लागत। पण आपण आता बोलेवाळा भक्कम छा। जय जय सामा। पवन पालेरो, काळकंठ निवारण कीधो सेरो। ए विघ्न प्रतिकार कीधो सेरो। जय रे दसमा माता। अरे जय जय सामा। ए डाकी जोगीन के हुड़लंदी। याडी सतीरी फडकी झंडी। ए दसमा केरी। जय जय सामा। दसमा। ए डाकी जोगीन कीधो हुड़लंडी। याडी सती जगमा फडकाई झंडी। ए आराधवे गो दुखियारो। सामंत दादार भक्ती असं, सामंत दादार भक्ती मात्री शक्ती र, डाकी जोगी जो काय कच। प्यारे भाइयो, हमारे यम पोळार दन, पोळार दन, पोळार दन पोळा वेगो की 4 वाजता केते ते, डाकी जोगी नेर मारो, हनु के टाकते ते। प्यारे भाइयो, असे डाकी जोगीन दबायवाळ भक्ती हमार दादा सामतेर रे प्यारे भाइयो। प्यारे भाइयो, डाकी जोगीन की दिनो, चाल, ओ सरक जाओ लंडी, सरक जाओ लंडी, सती सती मातारी फडकी झंडी, सुख किती सुखियारो, ए दुखे माईती सुख, दुखे माईती सुख देवा, ये सामंत दादारो, सामंत दादार भक्ती, सामंत दादार। जय जय सामंत दादा, यार सती दसमा। जय जय सामंत दादा। हे, जात पाल जाए, जात पाल जा कुळ धाना होतेरो। ए कुळेरो संबंध छेनी देव सेरो। आयो श्री राम चरणे मगारो। ए जात पाल जा कुळ धाना तेरो। अरे आपणे पालत्या कुळ कोनी। जातेरो संबंध छेनी देव सेरो। अन कवी श्रीराम समाज मगेरो। वा भाई, वा भाई, वा भाई। जय जय सामंत दादा। भाई, वा भाई। हो, हो। असे तऱ्हेचे प्यारे भाईयो, आपण वेळ वेगी, दी शब्द मी एक विनंती करू छु, दी शब्द मी सामंत दादान धोकू छु। दादा तोन धोकेन आयो छु रे आयो छु। ए दादा तोन धोकेन आयो छु रे आयो छु। नारळ फोडन जाऊ छु रे। दादा तोन धोकेन आयो छु रे आयो छु। नारळ फोडन हो, हो, ये हो, ये। चाल, मार कन री छे। ये भजन म कोनी बोलरो। प्यारे भाईयो, करता करिता देता देता अलग छ। मी माझ्या बळे नाही बोलवत, सखा भगवंत वांछा त्यांची। प्यारे भाईयो, म वयरे 22 वर्ष कंती ये घराणे सोबत मार संबंध छ। वयर 22 वर्ष कंती। तो आज मार 75 वर्ष मन वेगे छ। प्यारे भाईयो, 75 वर्ष वेगे, 22 वर्ष कंती ये घराणे मारो संबंध छ। कारण मन मालूम छ, प्यारे भाईयो, दादा तोन धोके। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।